tới mình chơi cầu tế. Đi. Buồn quá. Em đi còn cái chỗ nào rồi? Tại đây mình chơi đó. Tại đây mình chơi cái này. À, tiếp vào sắp tới mình chơi rồi. Tại đây mình chơi vào rồi. घर के लिए अच्छा था पर है क्या हां घर के लिए मसाला डाल के जावत नहीं था मिले नहीं छोटा वाला तो डाल के जा पर वो सामने 3 चार मंजिल पांच मंजिला ठीक है यहाँ पे बूम से को उठाया जा रहा है।